रोशन ओ सिंध अमा हिन दुनिया जे हर हंद अमा जन्नत जहिड़ी खुशबू वारी आ तुंहिंजी हर कानून अमा रत जे रिश्तन खां तो प्यारी हिन साह जी आई तंद अमा बोली तुंहिंजी माखी मिसरी मिठड़ी आ ॼण गुलकंद अमा हर दौर में तुंहिंजी कुख मां जाया सिंधी गैरतमंद अमा GM सैयद बशीर कुरैशी वारी तो तां जिंद अमा फिरौन ॾिसी त कीअं करे मां अखड़ियूं वेहां बंद अमा तुंहिंजा दुश्मन जाते बि मां तिन जा मरोड़िया कंद अमा हिन धरती लाइ जीअं दुश्मन हर दुश्मन सां विढ़ंदुसि मां इहो मक़सद आ मुंहिंजो आख़िरी।